रहे डेटिंग। हटी का कहतनी जी सुननी हनई हर में रहे तोहर सेटिंग। रोज का तू यार संगे होता रहे डेटिंग। खोदी के गढ़ा का तू बिया अपन बोले बा। खोदी के गढ़ा का तू बिया अपन बोले बा। बोला हट चिंता जोनी करे बलमुआ यारब खाली ऊपर टोबले बा। हट चिंता जोनी करे सजनवा यारब खाली ऊपर टोबले बा। हट बात समझिए ना प्लीज। वाला बात रे कहाँ कहाँ डला ले सहला हाथ रे। हट कोही ना जी कैसे रुआ के समझाए। दूरही से बैठी के बोले बतियावे गलिया के चूमे खाली किसे सहलावे। रह के तना दूर कैसे तोहरा के उठोले बा। रह के तना दूर कैसे तोहरा के उठोले बा। सुनी ना हट चिंता जोनी करे बलमुआ यारब खाली ऊपर टोबले बा। हट चिंता जोनी करे सजनवा यारब खाली ऊपर टोबले बा। डीजे मनीष रक्सौल। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। बाचल बाड़ी ना होता विश्वास रे। मन कर खाली जाके आज साल फंस रे। अरे दादा हट ऐसे मत न बोली। सच कहतनी खाके क्रिया तोहार हो कोइले नइखी प्यार में खुद कौन पागल हो। मनोज अमित से सुन के नैना हमर रोले बा। मनोज अमित से सुन के नैना हमर रोले बा। चुप ना हट चिंता जोनी करे बलमुआ यारब खाली ऊपर टोबले बा। हट चिंता जोनी करे सजनवा यारब खाली ऊपर टोबले बा। I love you ना।